खड़े उठ के स्वागत करेंगे। पूज्य गुरुदेव का आवागमन हो रहा है, उठ के स्वागत करें। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्। सुस्वागतम् देव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे, मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। श्री राधे, बड़े भाव से मीठी मीठी ताली बजाते हुए, जय हो। गुरां दी सूरत रब दी मूरत, गुरां दी सूरत रब दी मूरत, रब दा ए सरूप मैनूं वेख लैण दे। रब दा ए सरूप मैनूं वेख लैण दे, मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। जय हो ताली। श्री राधे, जय हो। बूटे बूटे पानी लांदे, सुक्के बूटे हरे बनांदे। ए तां माली बन के आया, मैनूं वेख लैण दे। ए तां माली बन के आया, मैनूं वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। जित्थे सतगुरु चरण टिकांदे, डुबदे पत्थर भी तर जांदे। जित्थे सतगुरु चरण टिकांदे, डुबदे पत्थर भी तर जांदे। ए तां तारण वाला आया, इत्थे झुक जावे। रब दा जोति सरूप मैनू वेख लैण दे। रब दा जोति सरूप मैनू वेख लैण दे, मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। मेरे सतगुरु आके बैठ गए, मैं केड़े बहाने आवां। मेरे आले वाले बैठ गए, मैं केड़े बहाने आवां। मेरे सतगुरु आके बैठ गए, मैं केड़े बहाने आवां। मेरे सतगुरु आके बैठ गए, मैं केड़े बहाने आवां। मेरे आले वाले बैठ गए, मैं केड़े बहाने आवां। श्री राधे, बड़े भाव से मीठी मीठी ताली बजाते हुए, जय हो। जय हो श्री राधे, हरि बोल। मेरे हत्थ विच दुध दी डोलनी, मैं दोधन बन के आवां। मेरे हत्थ विच दुध दी डोलनी, मैं दोधन बन के आवां। दुध पी लो मेरे शहनशाह, तेरा रज रज दर्शन पावां। दुध पी लो मेरे शहनशाह, तेरा रज रज दर्शन पावां। मेरे सतगुरु आके बैठ गए, मैं केड़े बहाने आवां। मेरे सतगुरु आके बैठ गए, मैं केड़े बहाने आवां। मेरे आले वाले बैठ गए, मैं केड़े बहाने आवां। मेरे आले वाले बैठ गए, मैं केड़े बहाने आवां। जिनेंगी चाऽ, दोनों हत्थ खड़े करियै कीर्तन करो, जिनेंगी चाऽ गुरु महाराज दे आने दा। जय हो श्री राधे। श्री राधे, हरि बोल। मेरे हत्थ विच फुल्लां दी टोकरी, मैं मालन बन के आवां। मेरे हत्थ विच फुल्लां वाली टोकरी, मैं मालन बन के आवां। मेरे हत्थ विच फुल्लां दी टोकरी, मैं मालन बन के आवां। मेरे हत्थ विच फुल्लां दी टोकरी, मैं मालन बन के आवां। ले लो मेरे शहनशाह, तेरा रज रज दर्शन पावां। फुल्ल ले लो मेरे शहनशाह, मैं रज रज दर्शन पावां। फुल्ल ले लो मेरे शहनशाह, तेरा रज रज दर्शन पावां। फुल्ल ले लो मेरे शहनशाह, तेरा रज रज दर्शन पावां। मेरे आले वाले बैठ गए, मैं केड़े बहाने आवां। मेरे आले वाले बैठ गए, मैं केड़े बहाने आवां। मेरे सतगुरु आके बैठ गए, मैं केड़े मैं केह्ड़े बहाने आवां। श्री राधे। मेरे हत्थ विच भोग दी टोकरी, मैं भोग लगावन आवां। मेरे हत्थ विच भोग दी टोकरी, मैं भोग लगावन आवां। मेरे हत्थ विच लंगर टोकरी, मैं भोग लगावन आवां। मेरे हत्थ विच लंगर टोकरी, मैं भोग लगावन आवां। भोग ला लो मेरे शहनशाह, तेरा रज रज दर्शन पावां। भोग ला लो मेरे शहनशाह, तेरा रज रज दर्शन पावां। भोग ला लो मेरे शहनशाह, तेरा रज रज दर्शन पावां। भोग ला लो मेरे शहनशाह, तेरा रज रज दर्शन पावां। मेरे सतगुरु आके बैठ गए, मैं केह्ड़े बहाने आवां। मेरे सतगुरु आके बैठ गए, मैं केह्ड़े बहाने आवां। मेरे आले वाले बैठ गए, मैं केह्ड़े बहाने आवां। मेरे आले वाले बैठ गए, मैं केह्ड़े बहाने आवां। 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 बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की। इक बारी जयकारा लाना जोर दे नाल। बोलिए शास्त्री जी महाराज की जय, श्री सतगुरुदेव भगवान की जय। हरिओम नारायण, हरिओम। हरिओम नारायण, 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 नारायण। हरिओम नारायण, हरिओम नारायण, नारायण, नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरुकृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओंकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे। ऋषि वपुषचित्रानभनीरदाभा पीताम्बरा तरुणबिम्बफलाधरोष्ठगा पूर्णाङ्गुष्ठसुन्दरमुखा द्रविन्दुनेत्रा कृष्णा परमं तत् किमप्यहं न जाने। ॐ स्वस्ति गणेशाय नमः। ॐ श्री सरस्वती देवाय नमः। ॐ श्री परमात्माय नमः। ॐ मुनि वेद व्यासाय नमः। ॐ मुनि शुकदेवाय नमः। ॐ श्री कुलदेवाय नमः। ॐ श्री सतगुरुदेवाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। श्रीमद्भागवत महापुराण की, यज्ञ नारायण भगवान की, पवन सुत हनुमान की जय। जयकारा शेरां वाली दा, बोल सच्चे दरबार की जय। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम जय राम जय जय राम, जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। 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 बोलो श्री राम जय राम जय जय राम। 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 बोल श्री रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। जयकारा शनिदेव दा, बोल सांचे दरबार की जय। तो धर्म प्रेमी बंधुओ, अज्ज कोलूं इस धर्म नगरी श्रीमद् भागवत महापुराण दी कथा शुरू होई। दिक्खो, भागवत कोलू बड्डा कोई यज्ञ नहीं ते भागवत कोलू बड्डा कोई धर्म कार्य नहीं। और भागवत महापुराण कोलू बड्डा कोई सत्कर्म नहीं। जित्थे भागवत कथा होंदी, उसी धर्म नगरी की आखदे। किस कोलू बड्डा धर्म कार्य गै कोई नहीं। भगवान ने गीता च आखे दा, सब यज्ञों में ज्ञान यज्ञ है। एह् ज्ञान यज्ञ है। 7 दिन उस भगवान दी सुंदर कथा होनी। तो अस जो भी कोई तीर्थ, जग, तप, पूजा पाठ, व्रत करा दे आं, ओह् किस लेई करा दे आं? परमात्मा गी मिलने वास्तै, हरि गी मिलने वास्तै। और हरि गी मिलने लेई गै एह् सानू सारें गी बार लब्भी दी ऐ मनुक्ख जन्म। रामायण च लिखे दा ना, बड़े भाग मानुष तन पावा, ते सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। केह् आखा दे? एह् मनुक्ख जन्म इंसान गी कुसलै मिलदा ऐ कि जिसलै आत्मा 84 लक्ख योनियें च जन्म लेई लेई थक्की जंदी ऐ, फिर एह् रोंदी करलांदी, एह्दे रोने करलाने दी आवाज परमात्मा दे घर जंदी। फिर ओह् परमात्मा इस आत्मा गी इक बार दिंदा, ओह् जेह्ड़ी असें सारें गी लब्भी दी मनुक्ख जन्म दी बार। सत्संग जेह्ड़ा ओह् मनुक्ख गै सुनी सकदा, बाकी योनियां निं सुनी सकदियां। कदें तुसें सुनेआ भई गल्ल कुसै ने आखी भई डंगरें बेहियै सत्संग कीता होऐ जां पक्षियें सत्संग कीता होऐ? मंदर जाने दी बी बार बंदे दी ते सत्संग सुनने दी बी बार बंदे दी। तो एह् कथा अज्ज कोलों शुरू होई ऐ। श्रीमद् भागवत दे महात्म दे विच दस्से दा कि जिसले कुसा बंदे दे मना च संकल्प आंदा ऐ ते मेरे कोल समां होग ते पैसे होगन, मी इक बारी भागवत कथा सुननी ऐ। आखदे उस दिन कोलों ओह्दियां 100 पीढ़ियां पितर जेह्ड़े स्वर्ग जांदे न। मैं निं आखा दा, भागवत दे महात्म च लिखे दा कि जिस दिन बंदे दे अंदर एह् विचार आंदा ऐ कि मी भागवत कथा करवानी ऐ, करना ते बड़ी दूर दी गल्ल ऐ, ते मेरे कोल समां होग ते पैसे होगन ते मी भागवत कथा करवानी ऐ। उस्सा दिना कोलों ओह्दे 100 पीढ़ियां पितर स्वर्ग जान लगी पौंदे। और स्वर्ग विच जिन्ने दिन कथा होंदी, इन्ने दिन उ'नेंगी अमृत पीने गी मिलदा। और दोने दोने हत्थें आशीर्वाद दिंदे अपने पुत्रें गी कि जाओ बच्चू, थुआड़े अन्न धन दे भंडार भरोचे दे रौह्न, थुआड़ी कमाई च बरकत होवे, पुत्तर होन ते ऐसे होन जेह्ड़े भागवत कथा गी सुना दे। जिसले बंदा भागवत कथा सुनदा ना, ते देवी देवता भी ओह्दी प्रशंसा करदे, पितर भी ओह्दी प्रशंसा करदे। देवता भी आखदे, "बड़ा तुस साढ़े कोल चंगे ओ।" देवता बेशक स्वर्ग च रौंह्दे न, पर इस कथा दे अधिकारी नहीं। देवता भी उस मनुक्ख दी प्रशंसा करदे कि जेह्ड़ा परमात्मा दा नाम जपदा ऐ। ते जे बंदा कोई गंदे कम्म करे ते देवी देवता भी ओह्दी निंदेआ करदे, पितर भी ओह्दी निंदेआ करदे कि तू कुत्थूं नलायक जम्मी पेआ साढ़े कोल। ते श्रीमद् भागवत महापुराण दे महात्म च दस्से दा कि भागवत दा 18,000 श्लोक, जियां गीता दे 700 श्लोक न, भागवत दे 18,000 श्लोक न। कोई रोज इक भी श्लोक सुनी लैंदा ऐ, इक अक्खर भी सुनी लैंदा ऐ, उसी कपिला गौ दान करने दा फल प्राप्त होंदा। जिन्ना गौ मनसिये फल मिलदा, इन्ना फल उसी अद्धी घड़ी कथा सुनने कन्नै लब्भी जंदा। एह् भागवत च लिखे। ते फिर भगवान भागवत दे महात्म च आखा दे कि ब्रह्मा, नारायण आखा दे, ब्रह्मा, जित्थे नित रोज मेरी भागवत कथा होवे, सारे देवी देवतें समेत मैं उस जगह च गुप्त रूप च वास करी ओड़ना। फिर भागवत दे महात्म च दस्से दा कि जिन्ने कदम पुट्टियै बंदा कथा च आंदा, उसी इक इक राजसूय यज्ञ दा फल प्राप्त होंदा। जिसलै ओह् व्यास गद्दी गी प्रणाम करदा ते इक इक यज्ञ दा उसी फल प्राप्त होआ दा। इन्ना ज्यादा महात्म ऐ इस कथा दा। एह् जेह्ड़ी भागवत कथा ना, एह् कलयुग विच मोक्ष दी गारंटी ऐ भाई, जे बंदा मन चित्त लाइयै इसी सुने। एह् मोक्ष दिंदी। लेकिन एह् कथा कु'न सनाई, कु'न सुनी? आखदे जिसलै महाभारत दा युद्ध होआ दा हा, शुरू होया, ते कृष्ण दे बड्डे भ्राऽ बलराम गी पुच्छेआ कि तूं कौरवें आह्ला होना जां पांडवें आह्ले पासै? ते बलराम ने आखेआ भी जे में पांडवें आह्ले पासै होना ते ओह् मेरे रिश्तेदार न, बुआ दे मुड़े न, ते जे में कौरवें आह्ले पासै होना ते दुर्योधन मेरा चेला लगदा, शिष्य लगदा। उन्न उस युद्ध विच हिस्सा गै नहीं लिया। उन्न तीर्थ यात्रा दा बहाना लाई ओड़ेआ कि में तीर्थ करने आं। चांह्दा हा कि दोए धड़े मेरे रिश्तेदार न ते में तीर्थें चली जाना। ओह् जेह्ड़ा कृष्ण दा बड्डा भ्राऽ हा, ओह् तीर्थ यात्रा पर चली पे। सारे तीर्थ करदे, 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 करदे जिसलै नैमिषारण्य आए, नैमिषारण्य गोमती गंगा दे किनारे, सीतापुर जिला लखनऊ दे कोल एह् तीर्थ ऐ, बड़ा अच्छा तीर्थ। आखदे न नैमिषारण्य दा हर इक वृक्ष जेह्ड़ा ऐ, ओह् नारायण ऐ। पुष्कर दा जिन्नियां नदियां, सरोवर, तलाऽ न, सब नारायण। ते चित्रकूट दी हर इक शिला जेह्ड़ी, ओह् भगवान। जिस समें नैमिषारण्य आए, अग्गें उत्थै कथा होआ दी। 88,000 साधु बैठे दे कथा सुना दे ते सूत जी कथा सुना दे। सूत जी कौन? वेद व्यास दे शिष्य। 88,000 ऋषियें दे जेह्ड़े गुरु हन, ओह् सौनक ऋषि हे। उ'नें ऋषियें जिसलै दिक्खेआ कि घोर कलयुग औने आह्ला ऐ, हाहाकार मचनी ऐ हून, ते इस कलयुग कोलू बचने लेई कोई ऐसा यज्ञ करचै जेह्दे कन्नै साढ़े उप्पर कलयुग दा प्रभाव नेईं। कलयुग बिच हर बंदे दा मन पापी होई जाना, लोभ बधी जाना, कलेश बधी जाना, कलह बधी जानी। इस कलयुग दे दोशें कोलू बचने लेई ओह् सारे ऋषि जेह्ड़े हे न, ओह् ब्रह्मा कोल गे। विधाता ब्रह्मा गी आखन लगे, "पिता जी, कोई ऐसी जगह दस्सो जित्थै अस जग करचै ते कलयुग दा साढ़े पर प्रभाव नेईं होऐ।" तो ब्रह्मा जी ने अपना नमी छोड़ेआ, नमी हुंदा चक्कर, मन छोड़ेआ। उन्नै आखेआ, "जिस जगह एह् मन चक्कर शांत होई जाग, उत्थै थुआड़े पर कलयुग दा प्रभाव नेईं होग। उत्थै बेहियै तुस यज्ञ करेओ।" अग्गें अग्गें ओह् ब्रह्मा दा नमी चली पेआ, चक्कर चली पेआ, पिच्छे 88,000 साधु चली पे, ऋषि चली पे। ओह् नमी जाइयै, नैमिषारण्य जाइयै शांत होई गेआ गोमती गंगा दे किनारे। उत्थै ऋषि जेह्ड़े जग कर लगे पे। हून जग जेह्ड़ा ओह् 1 बजे मुक्की जंदा। 1 बजे दे बाद फिर इ'यां बेकार गल्लां, फजूल गल्लां च समां बीतदा हा। फिर ऋषियें सोचेआ कि 1 बजे धोड़ी ते पूजा पाठ होंदी, ओह्दे बाद च फिर गप्पां बजदियां, बेकार समां जंदा। ओह् बी समां साढ़ा परमात्मा दे भजन च लंघे, साढ़ा कल्याण होई। ते चलो कोई ऐसा कथा करने आह्ला लेआचै जेह्ड़ा 1 बजे दे बाद सानू कथा सनाई ओड़ा करे, साढ़ा मन उस भगवान दे चरणें च जुड़े दा रहे। ते ओह् सारे ऋषि जेह्ड़े हे ना, वेद व्यास कोल गे। कुत्थै गे? वेद व्यास। एह् जेह्ड़ी गद्दी ऐ ना, एह् वेद व्यास दी गद्दी ऐ। एह् गुरु दी गद्दी ऐ। इसी व्यास गद्दी आखदे। कैली आखदे इसी व्यास गद्दी? जेह्ड़ा ब्राह्मण एह्दे उप्पर बौंह्दा, ओह् व्यास होंदा, कथा व्यास। उसी हर कोई प्रणाम करदा। की करदा? कि ओह् ऋषि कट्ठे होइयै वेद व्यास कोल गे। वेद व्यास कुत्थै रौंह्दे हे? अजें बी तुस नैमिषारण्य जागे ओ ते वेद व्यास दी गद्दी उत्थै अजें बी बनी दी ऐ। वेद व्यास ऋषि रौंह्दे हे बद्रीनाथ कोलू 4 किलोमीटर उप्पर माणा ग्रां, हिंदुस्तान दा लास्ट ग्रां। सरस्वती नदी उत्थूं प्रकट होई दी। उस सरस्वती नदी और अलकनंदा दा जित्थै संगम ऐ, बद्रीनाथ कोलू उप्पर, उत्थै वेद व्यास दी गुफा ऐ, जित्थै वेद व्यास ने 18 पुराण लिखे ते महाभारत लिखेआ हा 1 लक्ख श्लोकें दा। लिखने आह्ले गणेश ते लखाने आह्ले वेद व्यास। अजें बी ओह् गुफां दो हैन। मैं खुद दिक्खी आए दा, शायद थुआड़े चों बी कुसै ने दिक्खी दियां होन। बड़ी सुंदर जगह, कोल सरस्वती नदी ऐ, तो वेद व्यास उस गुफा दे विच पुराण लिखदे। उत्थे वेद व्यास दा आश्रम। सारे ऋषि कट्ठे होइयै ते वेद व्यास कोल गे। वेद व्यास जेह्ड़े भगवान दे अवतार न। जिसलै इस धरती पर लोक भड़की जंदे, अंधकार छाई जंदा, लोकें गी कोई रस्ता नहीं लभदा, फिर ओह् परमात्मा गै धरती पर आई जंदा लोकें दा मार्गदर्शन करने वास्तै, भुल्ले भड़के दे लोकें गी राह पाने वास्तै। तो उस्सा समें वेद व्यास कोल जिसलै शौनक ऋषि गे, आखन लगे, "गुरु जी, अस नैमिषारण्य जग करा दे आं, पर 1 बजे साढ़ा जग खत्म होई जंदा, ओह्दे बाद च साढ़ा समां व्यर्थ जंदा, कलयुग आवा दा ऐ। अस चाह्न्ने आं कोई ऐसा चेला देओ जेह्ड़ा सानू कथा सनाए ते साढ़ा सारा समां जेह्ड़ा ओह् भगवान दी कथा च बीती जाए, कलयुग साढ़े उप्पर असर नहीं करे।" तो वेद व्यास जी दे, उसलै वेद व्यास जी ने अपना शिष्य दित्ता, चेला दित्ता उ'नें ऋषियें गी, जिदा नां सूत जी महाराज। सूत जी दा जन्म मां दे गर्भ च नहीं होया। सूत जी दा जन्म अग्नि कुंड दे विच होया। और वेद व्यास दा चेला हा। तो वेद व्यास ने अपना चेला भेजेआ, "जा तू इ'नें लोकें गी भगवान दी कथा सना ते ठंड पा लोकें दी।" कथा गै ठंड पांदी ऐ, जे कथा नहीं होवे ते लोक ते लड़ी लड़ी मरी जान। जे भगवान दे सत्संग, कीर्तन, कथा नेईं होन ते लोकें दे अंदर ईर्षा, नफरत, दुख, भुक्ख कन्नै लोक मरी जान। कथा जेह्ड़ी इंसान गी बिल्कुल इ'यां शांत करी ओड़दी ऐ। सूत जी 22 साल दे हे उसलै, जिसलै ओह् कथा सनान आए। उ'नें कथा शुरू करी ओड़ी ऋषियें गी सनाना। 1 बजे सिद्धा साधुएं जग करना, ओह्दे बाद च भगवान दी कथा होनी। बड़ा सोह्ना समां लंघी जाना परमात्मा दे नाम च। केह् होया, इक दिन कथा अजे अद्धी होई दी ही ते अद्धी रवा दी ही। उद्धरा कृष्ण दा भ्राऽ बड्डा बलराम आई गेआ तीर्थ करदे करदे। जिसलै कृष्ण दा बड्डा भ्राऽ बलराम आया ते 88,000 ऋषि मुनि खड़े होइयै ते ओह्दा स्वागत करन लगी पे। कोई फुल्ल सुट्टन लगी पेआ, कोई हार पान लगी पेआ। लेकिन जेह्ड़े सूत जी कथा सना दे हे, ओह् निं उट्ठे, ओह् कथा सनांदे रेह्। कृष्ण दे बड्डे भ्राऽ गी गुस्सा चढ़ी गेआ। गुस्सा चढ़ी गेआ कि 22 साल दा छोकरा, मी भगवान दा भ्राऽ बड्डा, शेषनाग दा अवतार, तो शेषनाग दा अवतार, इन्ने लोक मेरे आने पर खड़े होए, ते एह् निक्का जेहा छोकरा मेरे आने पर खड़ा नहीं होआ। बलराम ने तलवार लेई ते उसी कथा करदे बड्ढी ओड़ी, जेह्ड़ा कथा सना दा। मैं सना दा कि इस गद्दी गी व्यास गद्दी की आखदे। एह् जिस गद्दी पर कथा होआ दी ऐ, एह्दा नांऽ की पेआ गुरु गद्दी व्यास गद्दी। बलराम ने सूत जी दा सिर कट्टी ओड़ेआ। हून कथा च पेई गेआ विघ्न। अजे अद्धी कथा होई दी ही, अद्धी ते अजे रवा दी। हून जेह्ड़ी अद्धी कथा ओह् कु'न सनाए? हाहाकार मची गेई, "प्रभु, एह् तुसें केह् कीता? एह्दे कोलू अस कथा सुना दे, तुसें इसी मारी ओड़ेआ।" उसलै फिर बलराम ने सूत जी दे पुत्तर रोमहर्षण, उसी व्यास गद्दी पर बठाया। जेह्ड़ी अद्धी कथा रवा दी ही ना, ओह् पुत्तरा ने कीती, अद्धी कथा पिता ने कीती। अद्धी कथा उग्रश्रवा सूत जी ने कीती, अद्धी कथा रोमहर्षण सूत जी ने कीती। अद्धी पिता ने, अद्धी पुत्तर ने। जिसलै कथा मुक्की गेई ते सारे ऋषि सोचन लगे कि हून इस गद्दी दा नांऽ कोह्दे कन्नै रखचै? पिता दे नांऽ कन्नै रखचै जां पुत्तरा दे नांऽ कन्नै रखचै? अद्धी कथा पिता ने सनाई ते अद्धी कथा पुत्तर ने सनाई। इस गद्दी दा नांऽ कोह्दे नांऽ कन्नै रखचै? इक बड़ा बड्डा इ'यां शंका जेही बनी। आखन लगे, "चलो, इं'दे गुरु महाराज कोल चलने आं।" सारे ऋषि वेद व्यास कोल गे, आखन लगे, "वेद व्यास जी, अद्धी कथा पिता ने सनाई ऐ, बिच विघ्न पेई ऐ, ते अद्धी कथा पुत्तरा ने सनाई ऐ, ते इस गद्दी दा नांऽ केह् रखचै, प्यो दे नांऽ कन्नै जां पुत्तरा दे नांऽ कन्नै?" ते वेद व्यास जी ने आखेआ, "एह् गद्दी ना प्यो दे नांऽ कन्नै चलनी ते ना पुत्तरा दे नांऽ कन्नै चलनी। एह् गद्दी गुरु गद्दी ऐ। अज्ज दे बाद च इस गद्दी दा नांऽ व्यास गद्दी होग।" व्यास जेह्ड़े होंदे दौनें दे गुरु। इस गद्दी दा नांऽ व्यास गद्दी, गुरु गद्दी। जेह्ड़ा बी ब्राह्मण इस गद्दी दे उप्पर बौह्ग, ओह् कथा व्यास होग। जिन्ना चिर ओह् कथा बाचग, ओह् मेरा रूप होग। और इसी व्यास गद्दी आखेआ जाए। तो एह् गद्दी कोई प्योवें पुत्तरें दी नहीं ऐ, एह् गुरु दी गद्दी ऐ। गुरु वेद व्यास, वेद व्यास गै सारें दे गुरु महाराज न। तो कथा पूरी होई ऋषियें दी, लेकिन जेह्ड़े पंज पांडव हे, उ'नें कथा कु'न सुनी? राजा परीक्षित ने। परीक्षित कौन हा? पांडवें दा पोतरा ते चक्रवर्ती राजा हा, इस पूरे भारत देश दा राजा। उसी लास्ट समें ब्राह्मणें दा श्राप लग्गेआ। ब्राह्मणें श्राप देई ओड़ेआ कि जा, तू सप्प लड़ियै मरगा ते सत्तें दिनें तू मरी जागा। राजा परीक्षित पांडवें दा पोतरा हा। पांडवें दी गद्दी उप्पर गै ओह् राज करा दा। परीक्षित दे बाबा युधिष्ठिर जिल्ले राजा हे ना, पंज पांडव राज करा दे हे, ते इ'यां अपशगन जे होन लगी पे। ते जेह्ड़े स्याने लोक होंदे, जिल्ले अपशगन होन ते ओह् स्हेई करी जंदे ते कोई गलती होआ दी। इक दिन युधिष्ठिर ने अपने चारे भ्राऽ कोल बठाए ते एह् गल्ल आखी कि जाओ दिक्खो, मेरे राज विच कोई दुखी ते नहीं ऐ। जिस राजे दे राज विच प्रजा दुखी होवे, ओह् राजा नरक आई जंदा। एह् साढ़े शास्त्र आखदे। जिस राजे दे राज च लोक दुखी होन, राजा नरक आई जंदा। हून युधिष्ठिर जेह्ड़ा धर्मराज दा अवतार ऐ। युधिष्ठिर इक ऐसा सत्यवादी राजा हा जेह्ड़ा जींदा स्वर्ग गेआ हा। अज्ज धोड़ी कोई जींदा स्वर्ग नहीं गेआ। साढ़े भारत देश दे दो, इक सत्यवादी राजा हरिश्चंद्र, इक सत्यवादी राजा युधिष्ठिर। युधिष्ठिर ने इक दिन चारे भ्रा कोल सद्दे ते एह् गल्ल आखी, "चौनें दिशें पर जाओ, मेरे राज विच कोई दुखी ते नहीं ऐ, कोई रोआ दा ते नहीं ऐ, कोई परेशान ते नहीं ऐ?" चारे भ्रा चौनें दिशें पर चली गे। भीमसेन, अर्जुन, नकुल, सहदेव। जिसलै भीमसेन पूर्व पासे गे, वापस आए ते युधिष्ठिर ने पुच्छेआ, "सना, तू पूर्व पासे गेदा हा, थोड़ा इको घटा पिछला यार।" युधिष्ठिर ने पुच्छेआ कि तू पूर्व पासे गेदा हा, केह् दिक्खी आया? आखन लगा, "भैया, में इक चीज दिक्खी अचंभे आह्ली, इक बड्डा घड़ा पानिया दा भरोचे दा, चार निक्के घड़े कुंभ, चार घड़े खाली, ते जेह्ड़ा बड्डा घड़ा भरोचे दा हा ना, उन्न खाली चार घड़े भरे, आपूं खाली होई गेआ। लेकिन जेह्ड़े चार निक्के घड़े ना, ओह् बड्डे गी हैनी भरा दे। एह् दिक्खी आया भैया, एह्दा केह् मतलब ऐ?" युधिष्ठिर बड़ा स्याना हा, समझदार हा, धर्मराज दा अवतार ऐ। युधिष्ठिर ने आखेआ, "भीमसेन, घोर कलयुग आई गेआ, हून राजपाट छोड़चै ते कुतै भगवान दा नां लैचै। इस कलयुग ने दुर्दशा करी ओड़नी लोकें दी।" उन्नै आखेआ, "एह्दा एह् मतलब ऐ कि कलयुग बिच इक पिता होना, ओह्दे चार पुत्तर होने। इक पिता ने मेहनत करियै, मजदूरी करियै अपने चार पुत्तर पालने, पढ़ाना, नौकरी लुआनी। लेकिन कलयुग बिच चौं पुत्तरें कोलों इक बुड्ढा पिता नहीं पलना।" एह्दा एह् मतलब, कलयुग बिच इक पिता ने चार पुत्तर पालियै नौकरियां लुआनियां, पढ़ाने, चौं पुत्तरें कोलों इक बुड्ढा प्यो नहीं पलना कलयुग दे विच। इक पुत्तरा ने दूए पासे धक्का मारना, दूए ने त्रिये पासे धक्का मारना, ऐसा घोर कलयुग आना। इक बुड्ढा जेह्ड़ा ओह् बोझ बनी जाना चौं पुत्तरें उप्पर। इक बुड्ढी बुड्ढा बोझ बनी जाने चौं पुत्तरें उप्पर कलयुग दे विच। एह्दा एह् मतलब ऐ घोर कलयुग आवा दा। इन्ने चिरै गी अर्जुन आई गेआ। युधिष्ठिर ने पुच्छेआ, "तू केह् दिक्खी आया पश्चिम आह्ले पासे?" उन्नै आखेआ, "भैया, में केह् दिक्खेआ? में एह् दिक्खेआ कि इक गौ माता, उन्न बच्छू दित्ता, ते जमदे गै बच्छू गी ओह् इन्ना चट्टा दी, इन्ना चट्टा दी, इन्ना चट्टा दी कि इन्ना मोह करा दी कि उन्न चट्टी चट्टियै गै बच्छू मारी ओड़ेआ, ओह्दा मास गै उप्परा चट्टी ओड़ेआ।" एह्दा एह् मतलब ऐ, युधिष्ठिर आखा दा, घोर कलयुग आई गेआ। कलयुगी लोकें कोल इक इक बच्चा होना। सारी उम्र लोकें पैसा कमांदे रौह्ना, कमांदे रौह्ना, कमांदे रौह्ना, ना उं'दे कोल कोई धर्म होना, ना कोई कर्म होना। उस बच्चे लेई उ'नें सारा समां अपना बर्बाद करी ओड़ना। इक इक बच्चा होना, इक प्लाट इत्थै खरीदो, इक प्लाट उत्थै खरीदो, इक प्लाट उत्थै खरीदो। अपना समां जेह्ड़ा सारा बेकार गुआई ओड़ना। इन्ना मोह होई जाना कलयुग के लोकें बच्चें उप्पर गै सारा कमाई लानी, कुसै ने पुन्न नहीं करना। पुन्न होने गै नहीं लोकें कोल, इन्ना मोह होई जाना। त्रिये गी पुच्छेआ, "तू केह् दिक्खेआ?" उन्नै आखेआ, "में केह् दिक्खेआ, इक पक्षी, ओह् जिसलै उड्डा दा हा ते ओह्दे पर जिसलै हिलदे हे ते ओह्दे च वेदें दी, मंत्रें दी आवाज औंदी, मंत्रें दियां आवाजां औंदियां हियां, लेकिन मुंहा बिच उन्न मासा दा टुकड़ा, हड्डी पाई दी।" भैया, मास कन्नै मंत्रें दा मेल निं ऐ। मंत्र ते बड़े शुद्ध न। मंत्रें कन्नै ते देवता सद्दे जंदे, मंत्रें कन्नै ते सारें गी सद्देआ जंदा। मंत्र इन्ने पवित्र न, पर मुंहा च ओह्दे मास ऐ, पर ल्हांदा ते ओह्दे चों मंत्रें दी आवाज औंदी। युधिष्ठिर ने आखेआ, "घोर कलयुग आने आह्ला ऐ, हून नट्ठी जाचै ते गल्ल खरी ऐ, राजपाट छोड़ियै।" एह्दा एह् मतलब ऐ कि कलयुग च जिनें ब्राह्मणें सवेरे मंत्र बोलने, शामी उ'नें मास खाना, शामी उ'नें शराब पान करना। पान होंदा धूम्रपान, धूम्र आखदे सिगट बीड़ी पीना, शराब पीना, इसी पान आखदे। जिस मुंहा कन्नै उ'नें मंत्र बोलने, उस मुंहा कन्नै उ'नें पान करना। पान मतलब पान च धूम्रपान बी आंदा, बीड़ियां पीनियां, सिगरट पीने, शराब पीनी, मंत्रें दा सार खत्म होई जाना। मंत्रें दा सार खत्म होई जाना। एह्दा पक्षी दा एह् मतलब ऐ, पक्षी एह् शिक्षा देआ दा ऐ कि मुंहा च मास, परें उप्पर वेदें दे मंत्र। हून जे अस मंत्र बोलचे, परमात्मा दी कथा करचे, उस्सा मुंहा कन्नै अस मास खागे, उस्सा मुंहा कन्नै अस सिगरट बीड़ियां पीगे, ते उत्थै मंत्रें केह् करना, उत्थै केह् होना? अपना कल्याण निं होना, कुसै दा कुत्थूं होना? कलयुग च ऐसा होई जाना। चौथे गी पुच्छेआ, "तू केह् दिक्खेआ?" आखदा, "भैया, में एह् दिक्खेआ कि इक बड़ा बड्डा पत्थर, प्हाड़, निक्की जेही खब्बला दे त्रेड़ा उप्पर टिके दा।" उन्नै आखेआ, "कलयुगी लोक जेह्ड़े होने ना, 10 रपेऽ उ'नें मंदर जाइयै चाढ़ने न, 100 डिमांडां देवी देवतें अग्गें रक्खनियां। जे मंदरें जाङन, 10 रपेऽ चाढ़ङन, 100 चीजां भगवान कोलू मंगियै औङन, ते भगवान ने कलयुगी लोकें दे मन ऐसे बनाई ओड़ने कि उ'नेंगी मंदर गै निं औन देने। उं'दे मन गै ऐसे भरी ओड़ने।" केईं लोक आखदे नी, निं करदा, भगवान तुगी औन गै निं दिंदा मंदर। मंदर जाने लेई भगवान दी कृपा चाहिदी ऐ भाई। इन्नियां डिमांडां जिसलै करनियां ते भगवान ने आखेआ, "तू दफा हो, तू मंदर आनियै तू लैना केह् ऐ इत्थै?" कोई बी बंदा जिसलै मंगो मंगी आह्ला कम्म करग, ओह्दा मूंह कोई दिक्खियै राजी ऐ? अपना कल्याण कलयुग च कुसै ने निं चाह्ना, बस मंगदे मंगदे गै इ'नें लोकें मरी जाना। अपना कल्याण निं इ'नें मंगना, ते साढ़ा कुतै कल्याण होऐ। एह् अपशकुन दिक्खियै पंजे पांडव अपने पोतरे गी राज दित्ता, परीक्षित गी, अपने पोतरे गी गद्दी दित्ती। पोतरे दी उम्र ऐ उसलै सारी 16 साल। 16 साल दा बच्चा केह् होंदा? पंजें पांडवें अपने पोतरे गी राज दित्ता ते आपूं राजपाट धर्मराज युधिष्ठिर दी परीक्षा लै। उस्सा मौके धर्मराज युधिष्ठिर ने केह् कीता? जिन्ना कुत्ते दी पिट्ठी च सुराख होए दा हा ना, इन्ना सुराख उन्न अपने पट्टा पर कीता। ख'ल्ल ते बर्फ ही, किन्नी दया ही ओह्दे अंदर, साधु दे अंदर दया होंदी महाराज। जेह्दे अंदर दया निं, ओह्दे कोल धर्म है निं। युधिष्ठिर ने अपना पट्ट फाड़ेआ, जिन्ना कुत्ते दी पिट्ठी च सुराख हा, इन्ना पट्टा च सुराख कीता, ते कुत्ते दे कीड़े कड्ढी कड्ढियै ते अपने पट्टा च सोड़दा जा। कुत्ते दे कीड़े कड्ढी कड्ढियै अपने पट्टा च सोड़दा जा। जिसलै सारे कीड़े कुत्ते दे कड्ढे ना, ते उस कुत्ते दे बिच्चा भगवान प्रकट होई गेआ। बोलो मुरली आह्ले भगवान। कुत्ते चू बंसी आह्ला प्रकट होई गेआ। आखला, "वाह युधिष्ठिर, तेरे जैसा धर्मात्मा, तेरे जैसा पुण्यात्मा, तेरे जैसा सतवादी राजा कोई नहीं हो सकदा। क्यों? कि मी कुत्ता तेरी परीक्षा लै दा हा, भला तेरे अंदर धर्म है, दया है, जा, तू जींदा स्वर्ग जाई सकना। जेह्ड़े जींदे स्वर्ग जंदे न, तेरे जैसे महापुरुष जंदे न। तो युधिष्ठिर जेह्ड़ा, ओह् जींदा स्वर्ग गेआ। की कि जिसी कुत्ते च बी दया आवा दी ही, कुत्ते दे शरीर च जेह्ड़े कीड़े, उं'दे च बी जिसी भगवान लब्भा दा, उ'ऐ बंदा भगवान गी पांदा भाई, उ'ऐ बंदा ईश्वर गी पाई सकदा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरे आजा, मेरे हारां वाले, गलियों में मेरी आजा, मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। जरा दिखा जा। मुखड़ा जरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा जरा दिखा जा। मुखड़ा जरा दिखा जा। जय हो। श्री राधे हरि बोल। जय हो। श्री राधे हरि बोल। हरि बोल, ताड़ी मारिए। सब लोक लाज खोई। चुपचाप बैठ रोई। भगवान आखदे, जे मेरे आह्ले पासै आना ना, ते फिर लोक लाज दी चादर तुआरी। जिन्न भगवान पाया, उन्न लोक लाज दी चादर तुआरी। सब लोक लाज खोई। चुपचाप बैठ रोई। कोई अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा जरा दिखा जा। मुखड़ा जरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। जय हो। श्री राधे हरि बोल, जय हो। हरि बोल। हरि बोल। पछानी। गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। आ मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आ जा। मुखड़ा जरा दिखा जा। मुखड़ा जरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आ जा। गलियों में मेरी आ जा। हरि बोल श्री राधे। श्री राधे। हरि बोल। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। ओ जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आ जा। मुखड़ा जरा दिखा जा। मुखड़ा जरा दिखा। ओ गलियों में मेरी आ जा। गलियों में मेरी आ जा। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोपाल राम रे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। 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 बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। तो सूत जी सना दे कि ऋषियो, पैह्ले दिन कथा दा महात्म सनाया जंदा। कैह्ली सनाया जंदा? कि महात्म सुनने कन्नै कथा च श्रद्धा बधदी। सूत जी सना दे कि ऋषियो, तुंगभद्रा नदी दे किनारे इक ब्राह्मणे दा ग्रां हा। एह् जेह्ड़ी तुंगभद्रा नदी ऐ, एह् कुत्थै बगदी? बेंगलुरु। महाराष्ट्र दा ते कर्नाटक दा जेह्ड़ा बार्डर ऐ ना, उत्थै तुंगभद्रा नदी बगदी। तुंगभद्रा नदी दे किनारे इक ब्राह्मणे दा ग्रां हा। उस ग्रां दे विच आत्मदेव ब्राह्मण रौंह्दे। ऐ ते बस्ती ब्राह्मणे दी ही, पर उं'दा उ'आं ब्राह्मणे आह्ला कर्म नेईं। खेती बाड़ी करदे हे। उस ग्रां दे विच इक आत्मदेव नां दे ब्राह्मण रौंह्दे हे। पंडत हे, बदेसरी पंडत, पूजा पाठ करदे हे। बड़ी लंबी चौड़ी बदेसरी, पैसा बड़ा, जायदाद बड़ी, लेकिन ब्राह्मण दुखी बड़ा। पैसा बंदे गी सुखी नहीं करदा। जे पैसा सुखी करदा ते पैसे आह्ले लोक सुखी होंदे। उस ब्राह्मण कोल पैसा बड़ा, जायदाद बड़ी, लेकिन ब्राह्मण इन्ना दुखी के कोई स्हाब नहीं। रज्जियै कंजूस। कंजूस बंदा दा साढ़े शास्त्रें च लिखे दा, कंजूस बंदे दा पैसा व्यर्थ जंदा ते बुज्झी दी अग्गा च आहुति ऐ, ओह् बी व्यर्थ जंदी। जेह्ड़ी बुज्झी दी अग्गा च आहुति दित्ती जाए, ओह् देवतें कोल निं पुजदी। ते कंजूस बंदा जिन्ना चिर जींदा रौह्ग ना, मतलब कि ओह्दा पैसा कुतै चंगी जगह लग्गी जा। ओह् ब्राह्मण कंजूस बड़ा हा, पैसा बड़ा, जायदाद बड़ी, बदेसर बड़ी, लेकिन कोई पैसा खरी जगह लाइयै राजी नहीं। लैंदा बड़ा हा, पर देने गी मन नहीं करदा। दुखी किस गल्ला ओह् ब्राह्मण? कि उस ब्राह्मण दे औलाद नहीं है, संतान नहीं है, निसंतान है। सोचदा हा जे मैं मरी गेआ ते मेरे घर संतान नहीं है, इन्नी जायदाद, इन्ना पैसा, इन्नी बदेसर कौन सांभग? एह् सोची सोची ओह् परेशान बड़ा हा, दुखी बड़ा। ते जे ओह् पैसा खरी जगह लांदा रौंह्दा ते इन्ना दुखी नहीं होंदा। इक दिन महाराज जी ओह् इन्ना दुखी होई गेआ कि आत्महत्या करने लेई चली पेआ। आत्महत्या केह्ड़ा बंदा करदा? जेह्ड़ा हद्द कोलू बाह्रे दुखी होऐ। नेईं ते कुसै दा आत्महत्या करने गी मन करदा? करदा कुसै दा मन कि मैं मरां? मरने गी मन ओह्दा करदा जिसी कोई रस्ता नहीं लब्भा दा होऐ, दुखी बंदा। ओह् ब्राह्मण आत्महत्या करन चली पेआ। अड़ेआ, पैसा भी बथेरा ऐ, जायदाद भी बथेरी ऐ, चबारा भी ऐ, कोठी भी ऐ। उस कोठी बिच हर इक चीज ऐ, गड्डियां, एसी, सब कुछ लग्गे। फिर मरने आह्ली केह्ड़ी गल्ल होई? जे भगवान दा नां निं बंदा लै ते फिर घ्रिस्त जेह्ड़ी ना, एह् बंदे गी नरक बनाई ओड़दी, बंदे दा जीवन। घ्रिस्त दा जंजाल इक ऐसा जंजाल ऐ, जे बंदा रब्ब दा भजन नेईं करे ते घ्रिस्त बंदे गी आत्म हत्या करने गी त्यार करी ओड़दी। भगवान आखदा, जे तू भजन निं करना ते मर बेहियै आत्म हत्या करी। एह् घ्रिस्त च उ'ऐ सुखी रौंह्दा ऐ जेह्ड़ा रब्ब दा भजन करदा ऐ। आत्म हत्या करने लेई नदी दे किनारे उठी गेआ, सोचा दा डुब्बियै मरां जां कुतै सड़ियै मरां। मरना बड़ा औखा महाराज जी, सोचा दा डुब्बियै मरना। अजें मरने दी त्यारी करा दा हा, इन्ने धोड़ी उस पत्तना पर इक साधु आई गे, संत आई गे। ते संत बंदे गी कुसलै मिलदे? जिसलै बंदे उप्पर बंसी आह्ले दी किरपा होऐ। मैं निं आखा दा, साढ़ी रमायण आखा दी, "बिनु हरि कृपा मिलु नहीं संता।" जद तक बंदे उप्पर नारायण दी किरपा निं होवे, गोविंद दी किरपा निं होवे, ओह्दा संत सतगुरु कन्नै मेल निं होंदा। संत मिलना एह् नारायण दी किरपा होंदी, कृष्ण दी किरपा होंदी। इक संत आई गे, बड़े अच्छे संत, संत निं होना, ओह् भगवान गै होना ओह्। उस संत ने नदी स्नान कीता ते फिर सोचन लगा, नदी दे कंढे कोई इक माला फेरी लैना, क्योंकि नदी दे किनारे जप करने दा मता महात्म होंदा। झोली चों माला कड्ढी ते आसन लाया ते बेही गेआ साधु, राम राम आखन लगी पेआ। आत्मदेव ब्राह्मण दुखी बड़ा हा, उस साधु दे पैरें पर सिर रक्खियै जऊं फुटी फुटियै रोन लगा, जऊं फुटी फुटियै रोन लगा। उस साधु दी माला निं पूरी होन देआ। उस साधु ने आखेआ, "भ्रा मेरेआ, तुगी होई केह् गेआ? किस गल्ला दुखी ऐं तूं? तेरा रोने दा कारण केह् ऐ? तूं की रोआ दा?" आखन लगा, "महाराज जी, पैसा बड़ा, जायदाद बड़ी, बदेसर बड़ी, सब कुछ ऐ, पर पुत्तर है नहीं, औलाद नहीं है। महाराज जी, मैं इन्ना पापी आं कि जे मैं कोई बूह्टे ख'ल्ल बौह्ना ते ओह् बूह्टा सुक्की जंदा, जे मैं कोई गौ सूई दी लेआना, अग्गूं सूंदी निं, बांझ होई जंदी। जे मैं हत्थें कोई बूह्टा लाना, ओह् बूह्टा बी निं जमदा, ओह् बी सुक्की जंदा। महाराज, इन्ना पापी बंदा मैं, मैं केह्ड़ा पाप कीते दा ऐ जेह्दे कन्नै मेरे घर औलाद निं ऐ?" उस साधु ने अंतर ध्यान होइयै दिक्खेआ, उन्न आखेआ, "सुन बई, तेरे कर्में च सत्त जन्म बी पुत्तर हैनी, ते तू पुत्तर दी ममता छोड़ ते आ, तुगी मैं गुरु मंत्र दिन्ना, राम मंत्र दिन्ना, ओह् जपा कर।" आखन लगा, "ओह् निं जपोंदा, ना गुरु मंत्र जपोंदा ते ना राम राम जपोंदा।" क्यों? अभ्यास गै नहीं है। मिगी बेटा चाहिदा जित्थों मर्जी दे। उन्न आखेआ, "तेरे कर्में च पुत्तर दा सुख गै नहीं लिखे दा, ते तू केह् करगा पुत्तर गी?" जिंदे कर्में च पुत्तर दा सुख नहीं होंदा, उ'नेंगी पुत्तरें कोलों बी नहीं लभदा। इस करियै तेरे कर्में च पुत्तर दा सुख नहीं ऐ, छोड़, तू भजन कर मालक दा। आखन लगा, "ना, मिगी नहीं भजन भुजन अच्छा लगदा, मिगी पुत्तर चाहिदा।" ऐसी जिद्द फड़ी, पुच्छा दा, "मैं केह्ड़ा पाप कीते दा जेह्दे कन्नै मेरे घरै पुत्तर नहीं ऐ? पैसा बड़ा, जायदाद बड़ी ऐ।" उस साधु ने आखेआ, "तू पिछले जन्म च कुसा तीर्थ उप्पर जाइयै मदिरा पान कीते दा, तीर्थ उप्पर जाइयै शराब पीती दी, शराब पीयै सत्संग च विघ्न पाए दा, जेह्दे कन्नै तेरे औलाद होना बंद होई गेई।" आखदे, जेह्ड़ा इ'यां पाप करो ते तीर्थ उप्पर जाइयै खत्म होई जंदा, पर जेह्ड़ा तीर्थ उप्पर जाइयै बंदा पाप करे, ओह् जिंदगी च कदें खत्म नहीं होंदा। तेरे कोल पिछले जन्म च तीर्थ उप्पर पाप होए दा ऐ, जेह्दे कन्नै तेरे घर पुत्तर नहीं ऐ। छोड़ पुत्तर दी ममता, भजन कर। आखा दा, "ओह् नहीं करना, मिगी बेटा चाहिदा जित्थों मर्जी दे, नहीं ते मैं तेरे सामने मरी जाना।" दुखी बड़ा। उस साधु ने सोचेआ, "हुन केह् करां?" साधु ने आखेआ, "ठीक ऐ पुत्तर, ते चलो तुगी में देंग, पर तुगी सुखा निं लब्भना।" आखदा, "कोई गल्ल निं, नेईं लब्भे, नेईं लभदा।" उन्न झोले चों इक फल कड्ढेआ साधु ने, उस फल गी मंत्रेआ। फल ते ब्हाना रक्खेआ, 12 साल दी तपस्या दित्ती साधु ने। "एह् लै फल, जे तेरी पत्नी खाई लैग, तेरे घर पुत्तर होग, संत पुत्तर होग, ते तेरे कर्में च पुत्तर दा सुख निं होग।" हून ओह् फल दा ते ब्हाना हा, संत ने तपस्या दित्ती दी। साधु जेह्ड़ा दिंदे ने, तपस्या दिंदे ने, फल ते इ'यां ब्हाना होंदा। संतें दी मौज होंदी, संतें दी लीला होंदी। तुसें सुनी दी निं कथा ऐ कि गुरु गोरखनाथ दा जन्म गोहे चों होया, ढेरा बिच। किड्डी बड्डी हस्ती ही ओह्, सारे जगत दे गुरु हे। कि'यां होया जन्म कि सनांदे, इक बारी मसिंदरी नाथ, गुरु गोरखनाथ दे गुरु जेह्ड़े ना, ओह् जा दे हे, भिक्षा मंगा दे हे, ते इक औरत भिक्षा पान आई ते आटा लेदा ते रोआ दी। संतें अंदर दया बड़ी होंदी, उन्नै आखेआ, "देवी, तू की रोआ दी?" आखा दी, "महाराज, 12 साल होई गेआ ब्याह होए दे, पुत्तर निं।" दया आई मसिंदरी नाथ गी। उन्न झोले चों इक बभूत कड्ढी, सुआह दी चुटकी कड्ढी, आखन लगा, "एह् लै बभूत, खाई लैयां, तेरे पुत्तर होग।" साधु ते चली गे, पर ओह् स्त्री कदें कुतै सत्संग च नहीं गेई दी ते ना उसी संतें दी महिमा दा पता हा। सोचन लगी, इ'यां बाबा सुआह देई गेआ, सुआह कन्नै बी कदें पुत्तर होंदे? पर सुआह ते ब्हाना हा, खरे मसिंदरी नाथ ने अपनी तपस्या दित्ती दी। उन्न ओह् सुआह दी पुड़ी जेह्ड़ी ना, ओह् ढेरा पर सुट्टी ओड़ी, गोहे दा ढेर उत्थै सुट्टी ओड़ी। ओह् साल भर लोक उप्पर कूड़ा सुट्टदे रेह्, गोहा सुट्टदे रेह्। साला बाद जिसलै मुड़ियै मसिंदरी नाथ आए भिक्षा मंगन, ते अग्गें ओह् फिर रोआ दी, जिदे कर्में च रोना उसी कु'न स्हाए? फिर रोआ दी। जिसलै फिर रोआ दी, उन्नै आखेआ, "हून ते नहीं तू रोना चाहिदा, तुगी में सुआह दित्ती ही, बभूत दित्ती ही, खाद्धी ही।" आखन लगी, "नेईं, कुत्थै सुट्टी?" उन्नै आखेआ, "ढेरा पर।" उन्नै आखेआ, "चल दस्स।" साधु ने तपस्या दित्ती दी ही। ओह् जिसलै ढेर पिच्छे कीता, साला दा जेह्ड़ा कूड़ा कट्टदे हे, गोहा पिच्छे कीता, ते उस गोहे दे बिच्चों इक बालक निकलेआ, जिसदा नां गुरु गोरखनाथ होया। बोलो गुरु गोरखनाथ की। गुरु गोरखनाथ दा जन्म गोहे च होया। एड्डी बड्डी हस्ती। फिर रोई, आखन लगी, "मेरा।" उन्नै आखेआ, "हून तेरा निं ऐ, हून एह् मेरा ऐ। तू ते बेकदरी कीती।" ओह् मसिंदरी नाथ लेई गे। औने आह्ले समें च एड्डी बड्डी हस्ती बनी। इस खलाया, तेरे पुत्तर होग। फल लेइयै घर गेआ। अग्गें घर आह्ली दिक्खा दी ही फिल्म, उसी कोई श्रद्धा नहीं ही सत्संग कन्नै, कोई भगवान कन्नै, ते ना उसी एह्कड़ी परवाह हा कि ओह् ते सैल नंद लैंदी ही, ते ब्राह्मण इ'यां सोची सोचियै मरदा रौंह्दा हा। केईं बंदे टैंशन लैंदे ते केईं मस्त मलंग होंदे। ओह् फिल्म दिक्खा दी ही, उन्नै आखेआ, "भलिये लोके, सत्संग च फल दित्ता ई, खाई लै, साढ़े घर पुत्तर होग।" आखन लगी, "अद्धी फिल्म होई दी ऐ, ओह् सत्ती पर रक्खी ओड़ो, आपे जिसलै मुक्कग ते खाई लै।" ते गुरु ने एह् बी आखे दा हा कि जाइयै तीर्थ करेआं, कोई दान पुन्न करेआं, जे पैसा ते जा तीर्थ उप्पर जाइयै अन्न क्षेत्र खोह्ली ओड़, कोई मंदर बनाई ओड़, थोड़े पाप घटदे दान करने कन्नै, फिर तेरे पुत्तर होग। ओह् ब्राह्मण ने फल जेह्ड़ा केला हा, ओह् सत्ती पर रक्खी ओड़ेआ। ओह् केईं दिन सत्ती पर पेदा रेहा। घरै आह्ली ने खाद्धा गै नेईं। कदें गेई दी गै नेईं सत्संग च, पता गै नेईं फल केह् होंदा, प्रसाद केह् होंदा। सड़ी, खाद्धा ही नहीं। जे प्रसाद उन्ना लेना जिन्ना खाई लेना, नहीं ते बड़ा बड्डा पाप लगदा जे प्रसाद लेइयै घर ओह्दी बर्बादी करे बंदा, घर जाइयै प्रसाद उद्धर उद्धर पैरें च खिल्लरे ते महापाप लगदा बंदे। इन्ना हारा प्रसाद लेना जिन्ना ढिड्डा च पाई लेना। सानू बड़ियां भैड़ियां आदतां, जिस दिन भंडारा होंदा, उस दिन एड्डे एड्डे लफाफे होंदे बोझे च पाए दे। घर जाइयै भामें इ'यां रुलदा रौह्ग, पर लफाफे भरियै लेई लेने। ना, मड़ा इत्थै रौह्ग ते ओह् कुसै दे मूंहा च पौग। घर जाइयै तुसें खज्जल खराबी करनी। प्रसाद गी उन्ना लैना जिन्ना खाना, फालतू प्रसाद लैने आह्ले बंदे गी महापाप लगदा। इसी लग्गी गेआ दुंदु, एह् आत्मदेव, पाप लग्गा। लेई गेआ, लेकिन छत्ती पर रक्खियै सड़ी गेआ, ओह् ना घर आह्ली ने खाद्धा। इ'यां गै अस प्रसाद लेइयै थाएं थाएं इ'यां रुलदा रौंह्दा, पाप लगदा सानू। ओह् जिसलै सड़ी गेआ, मुश्क मारी गेआ केला, ते घर आह्ली ने चुक्केआ ते ओह् गवा गी देई ओड़ेआ। बेह्ड़े ही बज्झी दी गौ। आपूं बचैरा तीर्थें पर चली गेदा हा, गुरु ने आखे दा हा तीर्थ करी आ, तीर्थें पर चली गेआ न्हौन, घर आह्ली ने केला देई ओड़ेआ गवा गी। ओह् जेह्ड़ी गौ कदें नहीं ही सूंदी, संतें दे प्रसाद कन्नै गौ बी गर्भवती होई गेई महाराज। संतें दा प्रसाद। माड़े दिन होन ते आशीर्वाद बी परे परे लंघी जंदे, ते चंगे दिन होन ते परूं दा बी आशीर्वाद घरा ही आई जंदा। सोचन लगी, जे मी केला खाई लैंदी, मी गर्भ होई जाना हा, गर्भ टेढ़ा होंदा, मी मरी जाना हा। जे मी बमार होंदी, हॉस्पिटल चली जंदी, ते पिच्छूं दा इन्ना घर भरे दा, मेरियें ननानें औना हा ते घर खाली करी ओड़ना। मतलब, इ'यै लेई सोच ओह्दे अंदर आई। एह् च लिखे दा। भरजाइयें गी ननानें पर बड़ा शक होंदा, बहुत ज्यादा। जिस दिन ननान घर औंदी, भरजाई दियां 10 अक्खां होई जंदियां, सोचदियां कि खरे इन्न केह् चुक्की। ओह् बी इ'यै सोचा दी, इन्ना घर भरे दा, मी जे हॉस्पिटल टुरी गेई, पिच्छूं ननानें घर खाली करी ओड़ना। अड़ेआ, ननानां कोई चोर न? ओह् जिसलै औंदियां ना, ओह् बचैरियां सोचदियां, साढ़ा घर ऐ, चलो घरा कोई चीज लेई जागे। पर महाराज जी, भरजाई इ'यां दिखदी जि'यां कोई, मतलब, ते कोई चुक्का दी ते नेईं कोई चीज। मैं सना दा हा, उस्सै समें उन्नू फल नेईं खाद्धा, फल गवा गी देई ओड़ेआ कि मैं बमार गै नेईं होआं, मैं हॉस्पिटल गै नेईं जां। पैसा ते बड़ा हा, पर आखदे कंजूस बंदे दा पैसा गलत जगह लगदा महाराज जी। उस बंदे दा पैसा स्हेई जगह लग्गना गै नेईं। आपूं तीर्थें उप्पर चली गेदा हा, सोचन लगी, हून साला बाद आना करनी ऐ, पैसे बड़े न, मुल्ले करनी ऐ, ते घर आह्ले गी सनांग भी मेरा जी, पैसे बड़े, पैसे गलत ले लिया। अरे कोह्दा जागत मुल्लें खरीद, उसी पैसे देई ओड़े, मुल्लें लेई लिया। जिसलै ओह् ब्राह्मण तीर्थ करी आया, गोदी बिच बच्चा, बड़ा खुश होया, शुक्र, तू पुत्तर दित्ता ते पुत्तर खरे कोह्दा हा, मुल्लें लेदा। बड़ा खुश होया, आखन लगा, इ'यां करने आं, भगवान ने असेंगी पुत्तर दित्ता, 11 ब्राह्मण आइयै कन्नै उ'नेंगी रुट्टी खलाई ओड़ने आं, कन्नै ओह् ब्राह्मण इस बच्चे दा नामकरण संस्कार करी ओड़न, नाम पाई ओड़न। उसी ते आस्था ऐ। जिसलै इन्नी गल्ल आखी ते आखन लगी, मेरे कोल ब्राह्मणें लेई रुट्टी निं बनदी ते ना ब्राह्मणें इत्थै भांडे मंजोंदे, क्योंकि चाऽ थोड़े हे। चाऽ ते तां होंदा जे आपूं जम्मे दा पुत्तर होंदा। उसी ते पता हा, में पुत्तर इ'यां मुल्लें लेदा। आखन लगी, ना ब्राह्मणें दी रुट्टी बनदी ते ना ब्राह्मणें दे जूठे भांडे मंजोंदे। इन्ना हारा नांऽ पाना ते इन्ने ब्राह्मण घर बलाने। महाराज जी, जिनें घरें च साधु ब्राह्मणें दी जूठ निं खिल्लरे, ओह् घर शास्त्रें बिल्कुल बेकार आखे दे न। ओह् घर निं ऐ। घर साधु ब्राह्मण दी जूठ खिल्लरदी रवे ते ओह् घर शुद्ध रौंह्दा, पवित्र रौंह्दा। नेईं मनोई बेचारे दी। आखन लगी, निक्का जेहा नांऽ पाना ऐ, केह् करना इन्नी खड़मल्ली पाइयै। ओह् रिश्तेदार सद्दे, रिश्तेदारें आनियै ते ओह्दा नांऽ धुंधुकारी पाई ओड़ेआ। आखन लगे, असें भैनें कन्नै नांऽ जुड़दा रक्खना, भैना दा नांऽ धुंधली ते भनेऽ दा नांऽ धुंधुकारी। 3 म्हीने बाद च ओह् गौ सूई, ओह्दे बिच्चों इक जागत पैदा होया। ओह्दे कन्न गवा आह्ले हे, बाकी बंदा हा। बड़ा सोह्ना, बड़ा सुंदर ओह् संतें दा प्रसाद। जिसलै गवा ने बच्चे गी जन्म दित्ता ना, बड़े बड़े साधु संत आए उस बच्चे गी दिक्खन। अचंभे आह्ली गल्ल होई कि गवा च जागत होया, संतें दा प्रसाद है। साधु संतें पत्री कड्ढी ब्राह्मणें, उ'नें ओह्दा नांऽ गौकर्ण रक्खी ओड़ेआ। कन्न गवा आह्ले, एह्दा नांऽ गौकर्ण। ब्राह्मण बड़ा खुश होया, अग्गें इक नहीं, हून दो होई गे। दौनें गी पालना शुरू कीता। पैसे बड़े हे, बदेसर बड़ी ही। ओह् जेह्ड़ा बड्डा हा ना, ओह् ते जे ञ्याणें कोल बौह्न लगी पेआ बाह्र, मुड़ें कोल मझोलियें च, मुड़ें आखना, "तुगी केह् लोड़ ऐ पढ़ने दी, तुगी केह् लोड़ ऐ नौकरी करने दी, तेरे प्यो ने बथेरी कमाई कीती दी, सत्त पीढ़ियां बी नहीं थुआड़े घरा पैसा मुक्की सकदा।" बस इ'यै लेइयां ओह् जिसलै मझोलियें च बौह्न लगी पेआ, ओह् बिगड़ी गेआ। जेह्ड़ा बच्चा 11-11 बजे घर आवा दा ऐ रातीं, ओह् बिगड़ी गेदा बच्चा, ओह् गलत जगह बवा दा। बच्चे गी 8 बजे अपने गेटा दे अंदर करी लैओ, क्योंकि इक इक बच्चा साढ़ा, अगर ओह् बच्चा गै बिगड़ी गेआ ते उस मां प्यो दा इत्थै गै जीवन नरक बनी गेआ, अग्गें ते छोड़ो, इत्थै गै नरक बनी गेआ ओह्दा जीवन। ओह् धुंधुकारी ने दिक्खेआ पैसा बड़ा, ओह् नशें गी गिज्झी। अजें कल बी जित्थै सतवाह् मकाया ना, उत्थै इक बुड्ढा रोआ दा हा, एड्डे एड्डे मुट्टे अत्थरू कड्ढी घर लेई गे। बड़ा रोया। में आखेआ, "की रोआ दा तूं?" आखा, "मेरा पोतरा नशे करदा बड़ा, उसी दाखल कराए दा उत्थै।" बड़ा रोआ दा, आखा दा, "घर नरक बनी गेआ।" मां रोआ दी, दादा रोआ दा, दादी रोआ दी, सारा टब्बर रोआ दा। जिदा बच्चा गलत रस्ते पर चली गेआ, उस पूरे रिश्तेदारें दा जीवन नरक होई गेआ, उस मां प्यो दा जीवन नरक होई गेआ। मां रोआ दी ही कि मिगी जुत्तियां रोज मारा दा टब्बर, आखा, "तेरी बजह कन्नै नशे गिज्झे।" लाड़ी बक्ख रोआ दी। में तां तुसेंगी सनाना कि बच्चे गी 8 बजे अपने गेटा दे अंदर करी लै करो। जिदा बच्चा राती 11-11 बजे घर आवा दा ऐ, समझ लैओ बच्चा गलत सोसाइटियें च बवा दा ऐ। इक दिन ओह् इन्ना हत्थें च थुआड़े निकली जाना कि तुसें रोना ऐ, बच्चे गी कदें खु'ल्ला नहीं छोड़ो। इत्थै गै जीवन नरक होई जा, अग्गें कु'न नरक दिक्खना? में दिक्खा दा, बहुत बुरी हालत ऐ। छोटे छोटे बच्चे गंदे रस्ते पर चली पे। ओह् धुंधुकारी जेह्ड़ा हा, ओह् बी गलत बच्चें च बौह्न लगी पेआ। ट्यूशनां दे ब्हाने पैसे लेई जाने मां कोलों, ते ट्यूशन कुत्थै पढ़नी? जुआ खेलना। मां, मी ट्यूशन पढ़नी राती, राती केह्ड़ी? मां ने देई, ट्यूशन पढ़दा, ओह् जुआ खेलदा। फीस दे ब्हाने मां कोलों पैसे लेई जाने ते उत्थै जाइयै शराबां पीनियां। इन्ने गंदे नशे लग्गी गे उसी, इन्ने गंदे नशे लग्गी गे। जेह्ड़ा प्यो, राम कथा सुनाएगा, कोई मंदर जा कर, इ'यै नेह् संस्कार देने बच्चें गी। संस्कार बच्चें दे होङन ते ओह् थुआड़ी सेवा करन। ते जे बच्चा गै गालां देने आह्ला आई गेआ, लत्तां मारने आह्ला आई गेआ, दुख देने आह्ला आई गेआ, ते मां प्यो दा जीवन नरक बनी। प्यो ने जिन्नी कमाई कीती दी ही, पुत्तरा ने साला च रुआई ओड़ी जुए च। इत्थूं सिद्धा प्यो दियां सापां बी राही ओड़ी, मां दा मंगलसूत्र बी लुआई ओड़ेआ। एह् गंदे नशे ने महाराज जी। कथा इ'यै ते सखांदी ऐ। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी।